ये पिरपिट्टी है, देख सकते हो, ये दे हाथ दे कैसे करथे तेला। तो गुड मॉर्निंग गाइस, जय श्री राम। मैं तो अच्छा हूँ, आप मन अच्छा हो आशा करता हूँ। और अभी मैं सुबह से उठ के मैं ड्राइंग कंप्लीट करत रहे हूँ, जैसे काम पड़ गए तो फिर आधा अधूरा हो है। वो हरे ये वाला जो भी आउटलाइन चलत हे का, जो। तो चलो अभी चलथन अपन मन नहाए बर, नहा लेथन फिर चलबो अंजोरा। चल का नहा ले। चल ना तो तहूँ चल। आज नहाबो नदिया में कूद कूद के दोनों कोई। चलो, वो तो नहीं नहाए, मैं ही जाता हूँ। तो अभी मैं नहा खोर के तैयार हो चुके हूँ और अभी खात हूँ मोहब्बत भाजी और भात, और खाए के बाद मिलथन सीधा आप मन ला। तो गाइस, अभी मैं निकल गया हूँ क्लास के लिए अंजोरा। अभी पहुंच चुके हैं अपन अंजोरा चौक। अब चलेंगे लेफ्ट साइड अपन गुरुकुल। तो अपन मन ला जाए लगी ये कल मुड़ के इससे नीचे नीचे इस प्रकार के रोड के सामना करते हुए अपन मन पहुंच चुके हैं अभी गुचुर फाचर में। चलो पहुंच तो गए, अब चलबो अंदर। तो गाइस, अपन निकल चुके हैं अंजोरा से घर की ओर, क्लास से छूट चुके हैं, अब चलते हैं घर। अभी मैं आ गया हूँ घर और कपड़ा वपड़ा डाल के बढ़िया तैयार हो गया हूँ। तो संगवारी हो, हमार घर निंगे पिरपिट्टी है, देख सकते हो, ये दे हाथ दे कैसे करथे तेला, ये दे मोर बर उकत हे, आहा दे मारे काटे बर, आही दे, दे, दे। ये दे मोरे डहान आए करथे। तो अपन मन निकालबो एला घर से बाहर, मारन काटन नहीं है ना, प्रेम से निकाल दो, अपन निकल जही। ये चल दिए अपन रास्ता, तो अब हम चलबो अपन रास्ता। तो ये जावत है अपन प्रेम से, तो घुसन देथन, चलथन अपन। तो गुड इवनिंग गाइस, अभी बज रहा है शाम के 6, इधर सूर्यास्त होने वाला है, ये देख सकते हो। और अभी हम जाएंगे गरवा बांधने, तो चलो नीचे चलते हैं। ये डाहन देखो, लइका मन के बढ़िया खेल चलत हे। ते का धरे मुंडी? तो चलो लेगथन गरवा मन ला, यहाँ खड़े हे सबो कोई। चल। चलो अब देथन कांदी गरवा मन ला, फिर अपन चलबो घर। बराबर, बराबर, अभी देख, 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 ऊपर ले खींच, देख, देख। तो अभी आगे ना मन ऊपर, अभी थोड़ा से मौसम चेंज होत हे, हवा ववा चले के चालू होत हे, थोड़ा गरजना उड़ान होत हे। तो नदिया के कुछ ऐसे दिखत हे व्यू अभी शाम के बेरा। ये लकड़ी मोला बहुत पसंद आथे, काबर चिड़िया मन बढ़िया बैठे रथे, चूहू चाहा करत रथे। तो आपको दाऊ गाड़ी चला के दिखाएगा। चल दाऊ, चला। ये देख, खंभा में धंधा दे रहिस। शाम के चाय। ज्यादा नहीं पीना चाहिए चाय। तो चलो बबा ल चाय देथन और चेस करथन, पीथन चाय। चल बबा, ले चाय पी ना। एक बल उलग दी संगवारी हो। चलो ऊपर जाथन हमन, ऊपर में पीबो। तो हमन चघत हन छत, चाय छत में पीबो चाय। अरे उल्टा पकड़ लिस कैमरा ला, तेकर वजह से मैं नहीं आत रहे हूँ, वो अपन खुद नहीं आत रहिस हे। चलथन ऊपर, अभी हमन चेस करबो और चाय के मजा लेबो। नींबू के साथ चाय, मजा बहुत आए। चाय ह त खत्म हो गए, लाइन भी गोल हो गए हे, तो अभी नीचे नहीं जाना अपन मन ह, बैठबो यहीं, हवा के मजा लेबो। थोड़ा देर बाद जाबो नीचे, फिर अपन ड्राइंग स्टार्ट करबो नीचे जाए के बाद। तो गाइस, अभी मैं आ गया हूँ नीचे, अभी करबो अपन मन ड्राइंग कंप्लीट। और जो कल के वीडियो होने वाला है वो बहुत ही धांसू होने वाला है, तगड़ा होने वाला है। काबर ओमे आप मन ला देखे ल मिलही मंदरस झरई, जो बहुत बड़े झाला ल हमन ह मधुमक्खी के झारे हन, तो ओला ये वीडियो में आप मन ला देखे ल मिलही नेक्स्ट वीडियो में। तो कल के वीडियो ला छोड़हू मत, देखत रहू फुल मस्ती के साथ। और कैसे झारे नहीं है तो आप मन ला देखे ल मिलही। बहुत ही शानदार और बहुत ही बड़े झाला ल हमन झारे हन, तो आप मन नेक्स्ट वीडियो में देखो। तो ये वीडियो ला यहीं पे एंड करथन और मिलथन कल धांसू वीडियो के साथ। तो thank you for watching, bye.